त कहे न सुगुना हनिए रोबत रहत रे करे तो के तोरा हर ऊपर लइका करे तो लइका खता रे काहे में खिस बना के रखल बड़ी रे काहे रे हां हम नौकर है रे काहे के जन जन कहबू से तन सुनी हां आज काम धंधा करती त हुना ना हमरा के शासन देई त हां मम्मी जी हमर पेट में दर्द रहे तबे ना मुआ दे कर के दर्द बता मुआ दे दब की मर जा वही में तू मर जा ए का कहता नी मम्मी जी काहे ओकर लइका नहीं कर है ओकर लइका नहीं कर है ओकर ना होके कर है हां तू तो हमरा के सब कुछ करत रहे तू ना करबी तो हम कह के दे तोरा के हम तोर नौकर हई तोर मैया जी हई रे करे का जी रवा दिन भर मोबाइल चलाए में रहे नी आ घर में माई ना भौजी के कुछ समझावे नी दिन भर हमरा के देख के काहे चलल करे नी जी। अरे हाँ हो उन्हनी के दर्द नहीं ना भइल नॉर्मल भइल बा ठीक ना। त माई के तो सोचना चाहिए ना कि एगो छोटकी पतो बिया वैसन बिया कुछ ओकर बुद्धि खराब हो गल बा माई का ठीक ना। देखा सुने ना ओकर बुद्धि एकदम ताना मारल तरकुल पर चढ़ल बा एकदम खराब हो गल बाटे। भौजी दिन भर ताना मारले करे नी अरे वो मोबाइल के पीछे फिदा रहे नी हमरा तो का करी भगा दी तोहरा के डांट के भेज दी तोहरा के नहीं यार चल जा हैं ऐसा दे में हमरा से कुछ काम नहीं के हो अरे तो हम कहां मना नहीं कि तू आराम करो का आराम करी जी रहुआ बोले नी आराम करा रहा और माई आइया त उही कहियो कि काम करी घर न त गाड़ी बात नो सतरा। देखा सुने ना तू टेंशन मतलब हम बानी ना माई के हम समझा देते नहीं भौजी के समझा देते नहीं त समझाई हमरा से एगो काम नहीं के कर ना तो अगर ना समझे से ना तो हमरा के हमर माई के घर छोड़ाई माई के घरे ना हम तो झाझा लिया के चल जाए वो जो हॉस्पिटल बटे ब्रिजेश डॉक्टर का बहुत बढ़िया हुआ वो जो रहल जी अपन आइला जी अपना घरे ठीक ना। ठीक बा हाँ टेंशन मत लो के पेटवा में बहुते दर्द हो दवाई लिया दी। हां जी ला दी ना मम्मी जी ठीक को बोला बा। के बोली ना कि एक का बार चेक भगवान। करवा देती कवन दुख देखावा तड़ा कैसन कैसन दुख देखावा तड़ा इहे प्रकृति का देन बाकी हमर मेहरारू के दुख होखे मेहरारू के डांट सुने हाँ माई डांट चले भौजी के भइल लिखे ना दीदी भी आइया तो हमरे घरी आइया और का कहिया टाइम से तोरा से खाना नहीं के बना दवाई बाबूजी कुछ बोले ना ना बाबूजी तो कुछ नहीं है बोले ना लेकिन माई यार भौजी तो हरदम दिन जियल मुश्किल हमार कर देले बाड़ी सन। देखा सुने ना ऐसा कोनो बात नहीं है देखा तोहर पति है हम तो के कुछ बोली नहीं ना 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 आए तो का करी जी रवा बोल रवा समझाई अपन माई भाभी के तू टेंशन मत ला। देखा सुने ना तोहर पति है जातनी माई के समझा देते धीरे रख ठीक है आराम से रह तू कुछ ना करबू जब तक ले हमार बेटा ना हो जाओ तब तक ले कुछ एगो थरिया तक लेना हम तोहरा के खियाब ना एक कवर दू कवर हम खियाब तोहरा के ठीक बा जातनी माई के समझावे। एगो हमार सास बाड़ी घर में आज हमार माई ऐसा रहत तो ऐसे कभियो ना करत एगो गोतनी भी बड़ बहिन नियन लेकिन वो डाइने नियर करेले हम का करिए भगवान हमरा से कुछ करल नहीं के जात ऐसन बानी सन तभी ना चला कौनो बात नहीं के सास गोतनी डाहा ताड़े पति तो हमरा के मानत हुए ना बड़ी माने ना और बहुते प्यारो करे ना भगवान के जैसन पति मिल गई ना जा तानी घर में देखो तानी खाना पीना अरे बाप रे बाप एकरा से हम इतना परेशान हो गइल बानी न कि कुछ कहाते नइखे आए कहते कि ये मम्मी जी हई दुखाता पेट हमार तो हई कपार दुखाता तो साला लइका होखेला तो का माने दुखाला बथेला टूटेला फाटेला ना आ क्यों ये करी ऊपर नइखे ना उ तो सब करी ऊपर बाटे देख हमनियो के तो लोग लइका होतल तो हमनियो के तो टूटत फाटत रहल ह माने हमनी के नइखी जाए दर्द से गुजरल हमनी के नइखे लइका फैका भइल आ भगवान हो भगवान सच में कहतनी बड़कियो पतो के तो लोग लइका भइल आ उहो तो लोग लइका लेकिन इतना नाटक ना करत ली जितना कि नाटक करतिया। अच्छा ठीक बा का करे के बाटे हैं ए भगवान जी सच में हम का बताई चीरे फारे काम लगाई सब पैसा रुपया के बात करी हस अरे साला जौन पैसा रुपया ऑपरेशन में तोर लागी उ पैसा रुपया रही तो मान तनी कि बरहिया होखी लइका के तहिया आदमी खुशी से अपन मिठाई बाटी दी खिया पिया दी लेकिन एकरा तो समझे में नहीं खियावत एकरा तो मोबाइले में खाली बड़कियो बिया तो जब न देखो तो मोबाइले से खाली एथू रहतिया कौन ओकर गम गाता नहीं खेला गो रहत तनी बड़कियो कहतन कि बड़की मिल जुल के करवाव धरवाव तो उहो जानत बिया कि ना खड़ा करतिया
मम्मी जी माने एगो दुनिया ऊपर ही का लइका होखे के बाटे हमनी के लोग लइका नहीं अरे उहे तभी एजा गावतनी उन्हीं के गुना बाप रे, में जब देखो तब खाली सूतल बैठल रहती जब अगर मुंह देखो उठी सूती दिन खराब जाता 24 घंटा रोते जा गए जाती। बड़को तारा जेतनी सपरत ओतनी कर आ नहीं का सपरत छोड़ दो उ करी ना त का करियो मान तनी माने बोल हम के लोग मारते रही। ना गरियावल जी ना कहल जाई तो काम धंधा ना करे त केकर कपार के बोझा होई हमनी के न होखी लगता कि घरवा का नौकर हो गल बनी जब से आई तब से कामे करत बीतत है आई में तो 2 दिन का ना कर सकेले नौकरानी है का कि हमारी हम हमार लोग लेके बोलत तू तो कोई त खाली झगड़ा के ना उपाय कर तारा काम नौकरानी बनावतनी बियाह शादी होता तो जाता तो नौकर बन हमर माई बाप बियाह शादी करता हमें जाकर नौकर हो गई नी तू तनी कंट्रोल में बोल कर लड़का भेले से मार के बोला देनी करे खातिर ना हम उ ना कर जात सूते आराम से जब देखो तब एकदम हमारे कपारे रहत हवे ई करी त ये करी हां मैंने खिजानतनी तो हम लोग के रहे के बा करे के बा केंगा ने करबु जा ना करबु जा हम लेके डेढ़ खिस बेर त मरल लता से खून फेंक के मरियो जइहो यो कम है बुढ़िया देखो के गने बतियावत तड़ी लास्ट हम तो घर के पिगल भी लागत कि नैहरे का बिगड़ा है एक नंबर का बाप मातारी सिखा के भेजले बना कि जे तो तान के सूती है कुछ करिए मत आ के कुछ बोली रहते एगो बोलते तू 4 गो बोलिए देखा ना एगन छोड़ छोड़ के चल जतने हमार लोग लेके भइले से त के गने बुढ़िया छोड़ देले रहली ये ओई गने मरत रही या काम करत रही लागत कि और के ऊपर नहीं का लइका होके के बाबा कि ओ गने बतियावत तड़ी एगने करत छोड़ देतनी चल जतनी नैहर ना आराम से बनई ह खइया चाहे मर जइहो वही एगो काम नहीं करल जाता लेकिन मम्मी जी के सोचना चाहिए ना कि एगो बड़ बहू बिया उ कर दी लेकिन हरदम छोटकिए के पीछे लगल रहेंगे सब एगो गोतनी बिया तो दिन भर डाइनी अच्छी लइले करे कितना काम करे एगो सास ये तो वो बोलले करे नहीं आ दिन भर एक बड़ गोतनी बिया तो ना कहीं मिल के काम करवा दी एक ऐसन बानी तबे ना हमरा से कुछो काम नहीं के लेकिन एगो सास भी जब आई जबे ताना मारी जब आई जबे मारी काम करे अब एकर देखो तोर के तोर माई मर और गइल बेकार है कि मोरी जियन तोर लागल बाटे ना, मम्मी। त कहे न सुगुना हनिए रोवत रह तारी रे करे तो के तोरा हर ऊपर लइका करे तोर लइका खता रे काहे में खिस बना के रखल बड़ी रे काहे रे हां हम नौकर है रे काहे के जम जम कहबू से तन सुनी हां आज काम धंधा करती त हुना ना हमरा के शासन देई त हां मम्मी जी हमर पेट में दर्द रहे तबे ना मुआ दे कर के दर्द बता मुआ दे दब के मर जा वही में तू मर जा ए का कहता नी मम्मी जी काहे ओकर लइका नहीं कर है ओकर लइका नहीं कर है ओकर ना होके कर है हां तू तो हमरा के सब कुछ करत रहे तू ना करबी तो हम कह के दे तोरा के हम तोर नौकर हई तोर मैया जी हई रे करे तो कहां से हम बना के देते तनी के बैठ के खासा पोता उतर ले के तू करे उ कहते करबे ना करब तोर दर्द है बहुत तक दुखता त के करी हम कर ए का कहता तनी के नौकर नहीं हई हम बता पहली बार ऐसा नहीं को बच्चा होवे के यार लेकिन मम्मी जी रहो के बतावे के ना चाहिए रहो तो एक दिन माई बनल हो मारे तू हमारे तू माया जीवन गल बारू हमार पर तो गिरा बतारू तू हमारे में लग जेबू हमारे के तो कूटल पीसल लइका खेलावल दल के सास के गोड़ मिसल हमनी में लग जेबी हमार तो सास वैसा रहले कि धक झोटा उखाड़ ले उनके लगा केतनो करी पोछा लगाई तब बाल्टी का पानी लात से मार दे हमारे में लग जेबी तू जेतना हम घर में सोई के बानी ना तोहनी के नौ दिया क्या उठ के कर मत चल तुम जाके कर रखी बैठ के जरूरत टूर लेखा बीपा पड़ा रहता हमेशा इनको कोई ना हमर मजबूर पहिल बाटे हमनी के बुझाता नैहर से सिखा रहनी हमनी के नैहर से लेकर रहनी जाना कर जा ढंग से जान तर जाके रे हमरा के ढेर टेंशन मत जा दे बुझा टेंशन जहर खा के मर और जाइब अभी हम के बुझत नहीं खोजा काम ना करियन देखत नहीं कि तू कैसा ना करू अब हम एकदम तारा का ना टाइट कर देता नहीं देखा केंगा एकदम सारा केंगा ने कइल जाला का ना कइल जाला कुल तारा काम सिखा देता नहीं तू भगवान आज हमार माई बाबूजी बढ़िया से देख के शादी करवाई तो ऐसा दुखे ना झेले के पड़त है भगवान हम का करी बर्तन धोवल नहीं के जात कल चलावल नहीं के जात लेकिन फिर भी मम्मी जी तो ताना मारल करेनी एगो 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 गोतनी मारी जाए तो वो हुक में हमेशा चलावे नहीं लेकिन कोई हमारे नहीं के समझत हम का करी ये हमारी तो दिन भर मोबाइल लेके जाके फिर ये बाहर खेले में रहे नहीं
जा तो अभी ले बर्तन में धोता रे तो भी तू का करत रहली हरे झाड़ू लगावत मल्ला सरपा कि 11-12 बज गइल कब ले के खाना खाई बाप मातारी सिखा के भेजले है तो कही है का बोले तानी दीदी जी तो ठीक है के बार मर उड़ जा कुछ बुझाइबे ना करला कि एगो बूढ़ बाड़ी महतारी त के गने दिन रात बैठल रहतड़ी खाना पानी टाइम से दे देई लाज शर्म नहीं है ये भगवान जी हमार लइका होके करे त हम दिन भर कमाओ करिए सज के गोड़ हाथ दबा के बुढ़िया का सुती ओतना तो करे के पड़ी त मर उड़ जाइए लाज शर्म नहीं के करे सामने के गने जब उठी सुती देखा त यही का बस मुंह देखे के मिला तवे दिन पूरा खराब जाता है दीदी जी अब जरा बोल के टूट जाई गोड़ा में ऐसे काहे करत तानी दीदी जी के ऊपर ही नहीं हो लइका होके बेटे बाप रे 12 बजे लगे खाना ना मिलल जल्दी बना के रखा न तक तो बबरिया उखाड़ ले बाप रे अरे कितना पैसा नहीं बना के रख जल्दी आ कर एगो गोतनी वाली जो बाबा की जो ताना मार के जा करी जो बाबा बड़ी जरूर मार जाई के कहा अपन को पत्नी सुनाई अगर घरे बोलत तो लोग हो गई कैसन घर में बेटी है फलाना के फलाना अपन बेटिया के शादी करा दे देवा हम कहां जाएंगे एकरा कैसे करें जाता नहीं माई लगे फोन करके बतिया कोई ना मजबूरी समझा तो करे कोई कभी थोड़ा सा कोई नहीं के मानत कहाँ जाएंगे अगर से अपन दुख तकलीफ बताई सुने ना का सुनी जी दिन भर सब ताना घर में मारत रहे एगो गोतनी रो मत हम एक जगह बात कर ले हैं नगरा में ठीक बा वो जो हमन को रहल जी ठीक बा तोहर दुख तकलीफ हमके देख के रहल नहीं खे जा ठीक ना ठीक बा हमन के जू रहल ना जी माई हमरो के नहीं खे मारदा बोलत रहत ये उल्टा सीधा ठीक ना हमन एक घर में ना रहल जी एको पल ना रहल जी घर में। जब आवे ने जब मार के चल जानी है जैसे जितना पारा तानी उतना काम तो दिन भर में करिए ले ऐसन दे बाटे तभी तो थोड़ा धीरे धीरे काम देखो करी सुने ना रोज जब पति बाड़ा ना जब पति बाड़ा तो तू डेरात काहे बाड़ी यही से तो हम कुछ ना कोकरो बोले नहीं जब पति ठीक वाला था देखो हमनी के चल जाए जी ये घर में ना रहल जी ठीक ना कहाँ जाए के बाद तोहार- और बाबू माई जी ये दुख हमके सहाते नहीं खे रोवाला से काम चल गई का करी जी जा आत्महत्या कर ली का जा भाई हम तो मुंह में मारे खातिर बात करता नहीं देखा तू सामान मान तक तैयारी करा तू बेग बाना ठीक ना हमने के चल रहल जी नगरा में ठीक बा आ नवाबगंज में नौकरी कर जी कैसन जौने काम धंधा मिली उतने में हमन को खुश रहल जी हमन को रहल ना जाई हाँ रो जाओ चुप रहिए जान ना जी हमनी का का भइला जी कुछ नहीं के भेलो तू अपन काम देखा ना के गने बोला तनी जी एक घंटा हमर मरद ना बोलले जने बैठा तनी तो तू केंगे ना बोला तू हमर में रुआ के का है के ना जरब वो देख के हमनी के ना रहल जी घर में त मत रही हाँ और क्या लेकर आओ अपनी मरद के ठीक ना चल जल्दी नगर अपन रूम ले ले बनी ओजू रहल जी अपन लागत कि दुनिया ऊपर एक लइका होके के बैठे लाज शर्म नहीं के गने उठी सुती माने कि जब देखा उठी सुती मुंह ये करना तो दिन भर खराब जाता माने कि भौजी तोहर भइल नहीं खेलै क्या भइल त दर्द नहीं के भइल कइले बनी का हाँ? ओ गने बतियाओ नहीं ठीक कइले तनी देख तन दर्द में बिया तब तो माई आप बोल देंगे कि एक लइका होके के बैठे पहिले मेरी समझ में आ गई भौजी पहिले जुग जमाना का मत देखो पहिले जमाना का। दूसर हो गइल बा ठीक ना भुला गई नी का भुला बोल गइल? दे कि जाके खाना बना सी कर ना बनाई बोलिया बिस्तर बांध के हमनी के जातन जाओ उठो जा बेगो बानो हमनी के ना तो रहल जाई ना के उठाओ, सुना जल्दी उठाओ। चल जाए त हमर खर्चिया जा। घट थोड़ी जाई हाँ, जा, चल, चल, बस चल, जाना चल, घट जा। जाई चल देखला के अंगने मेहरा को पोछ पकड़ के चलता ना पहिले कोई तो एगो बोला बस 4 गो बोला सी बेटा हुआ आयो मेहरा के पीछे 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 लागल रहा न जा ना लाज शर्म है नहीं के हजार न चल जब हम का बिगाड़ ले न कहते तो हम अकेले राज करब ठीक रही हमरा के बिया एगो झूठ मूठ कहता को के देता बानी ऊपर से 4 गो सुनावते भी है चल जा हम तो चाहतन के भगवान जल्दी घर से निकल